अबे छोटे, का करत हस ते कना? ओ भैया। साले दारू पियत हस? नइ पियों गा मैं दारू। बाबू ल बताओं का बे? मत बताबे भैया, मत बताबे गा। का बताऊं भैया, 2026 में दुनिया खतम हे कहात गा। बे साले कुछ भी बात करथस, 2026 में दुनिया खतम हे कहिके। अरे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक मन में चलत हे भैया, वीडियो ट्रेंडिंग में हे कि 2026 में दुनिया खतम हे, कंफर्म हे कहिके। त ओकर मतलब ते दारू पीबे बे? अरे सियान मन केहे हे गा कि लड़का मन ह ना बिना शादी करे अगर मरथे ना, त ओकर आत्मा मसान बन के घूमथे कहिके। अइसे का सियान मन इसने बोले कि बिना शादी होए मरबे त मसान हो जाथे कहिके? त गा। अबे इसने तो मोरो बिहाव नइ होए हे बे। अब कइसे करन भैया, बता न गा तिही ह। अबे मोर कना एक ठीक दिमाग हे, पता हे, कोई भी एक झन टूरी ल धरथन अउ शादी करथन, पता हे। वाह, पूरा अड़हास गा ते तो। दोनों झन करबो ना बे एक साथ, साले ल का होही लंडा। चुप गा पागल, कइसे बात करथस लंडा ते ह। तोर डौकी मोर भौजी होही का? अइसे भी 2026 के बाद दुनिया खतम हे बे। हाँ, सही कहत हस, 2026 के बाद दुनिया खतम हे। चल बैठ, गाड़ी में बैठ, चल, कोई घलो घर के बिहाव करबो, पूरा फुर्सत से, कोई मसान वसान नइ बनन, आत्मा इज्जत से। चल बैठबो गाड़ी, चल, चल।